तो चलिए शुरू करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आहन पहली मेटा कबड्डी मैच खेले बर। ये हरे मोर करिया भाई। अरे यहाँ एक दिवसीय के रिहिस भाई, अउ 3 दिन हो गए, ओकर सेती मोला देवेंद्र बक रहे। अउ रे, मोला जाना रहिस सोसाइटी अउ पूरा मैच खेलाए बर रोक दे हे। ये दे, अउ वो पूरा सबले ज्यादा इहा हे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। वो मेरा दोस्त है, अब वो चाहे गलत हो या सही हो, मैं तो उसी का साथ दूंगा ना। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था।